केन्द्रीय महानिर्देशक निश्चित रूपं देय् न्यंकया सकल साय्‌मितय् गौरवमय मंकाः संस्था खः। तर थ्व संस्थाया आः तक नं झीसं थःगु छेँ हे छेँ धस्वाके फुगु मदुनि। थुकिया निंतिं संघं पलाः न्ह्याकागु नं मखु। थौंया बजारभाः व झीगु आर्थिक समस्याया कारणं जग्गा न्यायेगु व छेँ दने मफयाच्वंगु खः। दातापिं नाप खँल्हाबल्हा नं मजूगु मखु। मन क्वसाःपिं दातापिनि आन्तरिक कारणं यानाः नं थ्व ज्या पलाः न्ह्याःवने फयाच्वंगु मदु। थुकिया निंतिं जिमि कुतः न्ह्याःवनाच्वंगु नं छिकपिन्त जानकारी बियाच्वना। मेगु छगू जितः छिकपिन्त थौं थन न्ह्यथाय् नं खय्‌त ला थ्व जानकारी जक खः। थ्व ज्या भचा यक्व हे न्ह्याःवनाच्वंगु दु। थ्व ज्या याकनं पूवनी धइगु नं भलसा कयाच्वनागु दु। छिकपिन्त थ्व जानकारी चाहिँ बियाच्वना। दक्वसिबय् थन चाहिँ केन्द्रीय मानन्धर संघयागु छ्ययु बारे चाहिँ थ्व प्रतिवेदनय् उल्लेख दु। स्वयादिसँ, हरेक संघ संस्था, हरेक चाहिँ छु धाःसा जात जाति, भाषा भाषीतय्‌सं उमिसं थःथः वय्‌कःपिन्सं थःथः छेँ दय्‌के धुंकल। आः अथें तुं झी केन्द्रीय मानन्धर संघं नं झीसं छु धाःसा छेँ दय्‌केगु बारे थन उल्लेख यानातःगु दु। तर जिं छगू न्यने चाहेगु छु धाःसा उल्लेख जक यानाः ला मगात, छेँ ला दय्‌के माल। आः थ्व छेँ दय्‌केगु लागि वय्‌कःपिन्सं कुतः यानादिया धकाः गु धाः व सराहनीय खः। जिं छता चिज थ्व न्यने मास्ति वः। थ्व छेँ दय्‌केगु बारे थ्व जग्गा मदय्‌कले छेँ बने जुइ मखु। थ्व जग्गा प्राप्त जुल ला, न्याये धुन ला, यदि मन्याःसा थुकिया लागि सुनां सुनां गुगु त्वाःगु जुइ खः ला, थुकथं आःतक चाहिँ झीत थुकी चाहिँ आर्थिक ग्वाहालि याःगु दु। जिं व न्यने मास्ति वः। विश्वास दु, सचिवजी थ्व जितः छु धकाः धाःसा थन हाउसय् वय्‌कलं थुकिया बारे चाहिँ जानकारी बियादिसँ। तसकं बांलाइ, मखुसा प्रयास यानाच्वंगु दु, जुयाच्वंगु दु धइगु धायेबलय् भचा सुख मदु। अय्‌जूगुलिं चितानी नक्सां थुलि हे धिबा उठे जुल धकाः धाःसा बेस। थ्व सन्दर्भय् जिं छगू न्यनागु छु धाःसा थ्व कमिटी छगू दय्‌कूगु दु। व कमिटी छु धाःसा भिंद्यः गुथिम्ह प्रकाश झी किजा भाजु उकिम्ह संयोजक जुयाः ज्या यानाच्वंगु धाःगु नं न्यना। तर न्ह्यागुसां छु धकाः धाःसा थुकी चाहिँ आर्थिक गुलि उठे जुल जानकारी दुसा असाध्य बांलाः। छगू खँ थ्व खः। झी मानन्धर संघया छेँ दय्‌केगु साह्रै दुःख खः। अय्‌जूगुलिं खालि भाषण जक यायेगु, व जक यायेगु धायेगु मखु। जितः लगे जूगु आः झीत वं कमिटी दय्‌केगु खः, 25-30, 25-30 जना मिटिङ सकलसित च्या झिंखः यायेगु ला, अथवा आः हे चन्दा उठे ला, थुलि तयेगु ला। सुं गथे भाषण जक यानाः मज्यू, आः हे कार्यक्रम सुरु यानादिसँ, गुलिसिनं गुलि गुलि तयेगु, टिपोट यानाः तयेगु, लिपा धिबा झीसं माने ब्येगु, थ्व छेँ ला याकनं दय्‌के माल, मखु धाःसा न्ह्याबलें थथे जक ल्हुयाच्वनी। झीसं थ्व झी मानन्धर संघया छेँ दनेगु धकाः यक्व हे न्ह्यःनिसें कुतः नं यानागु खः। जि थ्व संघया कार्य समितिइ दु। तर गय् जुइ धाःसा कुतः याःसां ग्वाहालि याइपिं मनू लुइके थाकु खनी तसकं। जिगु पालय् जिं गय् यानागु दु धाःसा 1-1 लाख फुक्क झी साय्‌मितय्‌सं तयेगु, 1 करोड तक दां उठे यायेगु, उ टाइमय् जग्गा नं तसकं हे दं। अले जिं व 1 करोड उठे यानाः जिगु प्लान गज्याःगु दु धाःसा अबलय् 50% चाहिँ झीसं जग्गा न्यानाछ्वयेगु अथवा छेँ न्यायेगु। व टाइमय् चाहिँ झीसं 50 लाख दां खर्च याःसा थथे जाःगु छेँ दु। थौंसिया कम से कम 15-20 वर्ष न्ह्यःयागु खँ का। अले 50% चाहिँ झीसं अबलय् गज्याःगु सिस्टम दु धाःसा छुं नं सहकारी चाहिँ व 50% झीसं तःसा 5 वर्ष लिपा चाहिँ व झीसं तयागु धिबाया डबल वः। व टाइमय् अले जिं बिचाः यानागु छु धाःसा झीसं 1-1 लाख 1 करोड दां उठे याः, 50 लाख छेँ दय्‌केगु। अले व 50 लाखय् 1 करोड 5 वर्ष लिपा वइ धकाः अले व 1 लाख, 1 लाख सुइक उठे यानाः इमित सावाः लिपा बी धकाः जि उ पालय् चाहिँ जिमिसं उठे नं यानागु खः। 8-10 लाख उठे नं जूगु खः। च्यापा जिमिसं स्यात नं तल। जिमिसं 5 वर्ष लिपा व धिबा लिपा नं बिया 1-1 लाख। उ टाइमय् चाहिँ झी सक्सेस जूसा उ टाइमय् झीगु छेँ दय्‌कू। तर आः अबलय्‌निसें आः तक वयाः चाहिँ झीसं झीगु छेँ मदु, झीगु छेँ मदु धकाः धयाच्वना। तर जिगु अनुरोध छु धाःसा आः नं झीसं छेँ दनि, छेँ दनि धयां जक मजिल, छगू मोडेल झीसं बीमाः। झीसं थ्व मोडेल चाहिँ तयार याये धकाः चाहिँ आः कार्य समितिया दुजःपिन्त जिगु अनुरोध छु धाःसा छगू मोडेल छिकपिन्सं तयार यानादिसँ। थुगु किसिमं झीसं धिबा नं म्हयेगु, अले किसिमं झीगु छेँ दय्केगु धकाः व मोडेल छगू झीत प्रस्तुत याःसा, यदि झी चित्त बुझे जूसा, जिं द गन्तव्य लगे जू, झी साय्‌मित फुक्कं तयार जुइ। झी थ्व, झी मानन्धर संघया छेँ धस्वाकाया संयोजक। थ्व जक छगू याये मते। आः थ्व चाहिँ नि मानन्धर संघया छेँ धस्वाकेगु चाहिँ नि आः केदारनारायण दाइया पालय् निसें जूगु खः। व पालय् चाहिँ नि वय्‌कलं न्हाचः धयादीधुंकल। आः थ्व वास्तवय् चाहिँ नि मानन्धर संघया छेँ धस्वाके माल धकाः त्वाःचाय्‌कूम्ह जिमि थ्व भिंद्यः गुथिम्ह कजि राधाकृष्ण। दकलय् न्हापा वय्‌कलं जंक्सनत धकाः 1 लाख रुपियाँ बीगु। तर चाहिँ नि जग्गा मदु। अले हानं पलिचित नं 1 लाख बी धकाः नं धाःगु। अले वय्‌कः नाप जिगु वाद विवाद जुइगु। छि जग्गा मदुथाय् चाहिँ नि जंक्सनत लाख रुपियाँ बी धाइम्ह, अले पलिचित नं चाहिँ नि लाख रुपियाँ बी धाइम्ह, जग्गा क्व। अथवा वबलय् झीसं थुथाय् याये फु कि मफु धकाः चाहिँ नि वाद विवाद जुइगु। जि संयोजक जुइ धुंकाः विभिन्न प्रोग्राम्सत दय्‌का। अथे धइगु मतलब चाहिँ नि झी मानन्धरतय्‌सं प्रत्येक दिं वबलय् चाहिँ नि दुरु छगू पाकेट या 15 तका, निगू पाकेट दुरु च्या यानादिसँ, 30 तका यानादिसँ, तयादिसँ, दच्छि यंकं तयादिसँ, जिमिसं धिबा म्हं वये, अले 1 करोडया चाहिँ नि व बखतय् चाहिँ नि जग्गा न्यानाः छेँ धस्वाके धइगु चाहिँ नि जिमिसं प्रोग्राम दय्‌कागु। व लुमन्ति छेँय् जिमिसं बस्ती यानाः फर्म वितरण यानाः जम्मा जम्मी चाहिँ नि व फर्म 30 तका दां बीगुलिं चाहिँ नि प्यम्ह न्याम्हय्‌सियां फर्म भरे। आः व ज्या मजुल का। अन चाहिँ नि राधाकृष्ण दाइया चाहिँ नि बरोबर चिन्ता, गय् जुल धइगु चिन्ता वय्‌कःया। अले व चिन्ता अनुसारं छि जि मखु, मरुपिं मखु, झी सुं मरुपिं नं जानाः न्याये ला धकाः नं धाये वल कि। वय्‌कःया भाषा धाःसा ठीक। अथे जुं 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 जिमिसं चाहिँ नि छगू प्रोग्राम सुरु यात धाःसा 1 करोड रुपियाँ दां जग्गा न्यात धाःसा आः व 30 तका तइपिन्त ला दयेदत। उ बखतय् 4 लाख रुपियाँ दां कत धाःसा मां अबुया चाहिँ नि थय्‌क चाहिँ नि बाखंचाय् चाहिँ नि शालिक थें तइपिं 1 मिटर मतलब चाहिँ नि 1-2 फुट चाहिँ नि थाय्‌पिं छिकपिनिगु चाहिँ नि अथे छु रे बायोडाटा ब्यु धकाः धयागु। व नं फेल जुल। अनं वयाः चाहिँ नि जिमि कमिटी च्वंम्ह छम्ह राम इन्जिनियर, प्रकाश दाइ, थथे यानाः ला मिले मजुल। झीसं 10-10 लाख तये नि। 10 खाये नि धाल। 10 खायेगु चाहिँ नि सन्दर्भय् जि, जिमि अबु, जिमि आइ, मामतय्‌त 10 लाख तयेत तयार जुया। अनं चाहिँ नि भुवन, व इन्जिनियर रामया मांबौपाखें 10 लाख तयेत जि नं तयार जुया। अनं केशर बहादुर दाइया काय् इसं 10 लाख तयेत नं तयार जुल। रघुवर दाइ नं वबलय् 5 लाख तयेत धाल। अनं जिमि दाजु अथे धर्मकृष्ण चाहिँ नि जिं अबलय् तयेत 3 लाख तये फइ का धकाः धाल। आः उलि चाहिँ नि 38 लाख धाल चाहिँ नि जिं जग्गा नं न्याये मफुत, छुं नं याये मफुत। आः थ्व सन्दर्भय् चाहिँ नि थ्व खँ वइच्वंच्वंबलय् आः थ्व जग्गाया नं चाहिँ नि थ्व लाभ जुइत्यंगु दु। छुं जुयाः आः न्हाचः हरिवंश दाइनं धयादिल ला। अले चाहिँ नि ज्ञानदाइ दाइनं नं धयादिल, ज्ञानदाइ दाइनं नं बरोबर जितः धाः, ए प्रकाश, छिमिसं छु यानाच्वन धाइ। खः, छुं हे मजुयाच्वंगु दु, तर सुस्त रूपं चाहिँ नि ज्या जुयाच्वंगु दु। आः चाहिँ नि 4 आना जग्गा बी धाःगु चाहिँ नि आः चाहिँ नि नायः घोषणा याये धाःसा राधाकृष्ण दाइनं चाहिँ नि वय्‌कः मरु न्ह्यः निन्हु प्यन्हु जि बरोबर वय्‌कः नाप चाहिँ नि झीसं याये धुन। छि जि मरुपिं मखु, 10-20 लाख रुपियाँ तये फुपिं खः धकाः धाःसा नं वय्‌कः बानी छगू खराब जुइ। आः लास्टय् वय्‌कः दिवंगत जुइ निन्हु प्यन्हु च्यान्हु झिन्हु न्ह्यः वय्‌कःया चाहिँ नि तिरिमय्‌जुयात चाहिँ नि अन कलंकी 4 आना जग्गा दु, थ्व चाहिँ मानन्धर संघयात ब्यु धकाः धयागु जुयाच्वन। सन्दर्भ गन गय् जुल धाःसा वय्‌कःपिनि छगू चाहिँ कचमचाय् चाहिँ नि जिपिं मिले याये धुंकूगु। कचमचाय् चाहिँ नि थथे जूबलय् मतलब चाहिँ नि फेरफार जुल धइधुंकल। आः व 4 आना जग्गाय् नं चाहिँ नि लालपुर्जा मतलब विभिन्न टेक्निकल खण्ड दु का। आः व चाहिँ नि थौं नं जिं सुथय् थन वया। छु याये? आः जितः ला चाहिँ नि थ्व चाहिँ नि सचिव प्रतिनिधि धयातःगु। जिं नवाये कि मनवाये? आः थौं उथाय् जितः लासा नवाये कि मनवाये धइबलय् चाहिँ नि आसिनि थ्व जिमि चाहिँ नि कानुनी प्रोसेसय् छुं अडकल जुयाच्वंगु दु धाल ला। आः उकिं चाहिँ नि आः थन चाहिँ नि ज्ञानेन्द्र सरं चाहिँ नि थन दां उठे यात, हरिओम दाइनं चाहिँ नि दां बीपिं दु धाल ला। आः थ्व सन्दर्भय् चाहिँ नि गय् धाल धाःसा जिगु इच्छा अनुसारं का। जिं मतलब चाहिँ प्रपोज यानागु अनुसारं 10 गू 10 गू लाखं अप्वः दइपिनिगु, मां अबु अथवा बाज्या बज्यापिनिगु शालिक दइगु किसिमं। आः वय्कःपिनिगुपाखें प्राप्त जुल धाःसा वय्कःपिन्सं क्यंगु जग्गा चाहिँ नि भचा बांमलाः। कलंके थुके दुने लँ मदु, 2-3 फुट लँ दु। आः उके चाहिँ नि गय् यानाः सब्स्टिट्युट याये धइगु नं खँ जुयाच्वंगु दु। आः थन खँ गय् जुल धाःसा ध्यबा उठे यायेमाल धकाः धयादिल। ज्ञानेन्द्र सरं नं धयादिल, यक्व न्हापांनिसें जितः कल यानादिल। आः व हे खँय् अथे धयागु जूसा, आः सुरुवात छाय् मयाःगु? आः जिमिपाखें चाहिँ नि 10,05,500 चाहिँ नि जिं तयागु जुल। जिमि मां जिमि अबुपाखें, नामयापाखें, छिकपिं गनं नं सुयां नं मनू क्वसाःपिं दःसा, अथवा जिं थ्व 10,05,500 रुपियाँ नं जिं जिमि मां, जिमि अबु कृष्णदास, जिमि मां तुलसी कुमारी आः कन्हय् चाहिँ नि मिटिङ तयाः गनं गथे जुयाः शालिक जिमि मां जिमि अबुं तयागु जुइ ला? गनं झ्वताच्वंगु दय्केगु जुइ ला? अथवा कन्हय् चाहिँ नि जिं चाहिँ नि थुके नं तये फइ ला, थुके नं चाहिँ नि जिं सल्लाह बियाच्वनागु दु। आः थ्व चाहिँ नि चन्दा उठे यायेगु सन्दर्भय् चाहिँ नि न्हाचः ज्ञानेन्द्र कुमार साय्‌म्हं चाहिँ नि थौं हे छाय् सुरु मयाः धकाः धयादिल नि। पहिलो, आः जि स्वयं जक सुम्क च्वनाच्वनाम्ह, तर चाहिँ नि सुन्त गनं धाये फुपिन्त धयाच्वनाच्वनागु दु। जितः चाहिँ नि अनुभव छु जुल ले धाःसा थन झी मानन्धर संघय्, मानन्धर समाजय् ज्या याइपिन्त सिबें ज्या क्यूचिनिपिं यक्व दु का। जस्तै कि जिमिसं जिमिगु कमिटिं 30 तका दां बियाः चाहिँ नि आः प्यम्हेस्यां फर्म भरे यानागु चाहिँ नि क्वय्‌गु खः। उलिमछि 200-300 जवान मनूत अन चाहिँ नि लुमन्ति छेँय् चाहिँ नि गोष्ठी यानाः सःताः प्यम्हेस्यां चाहिँ नि तःबलय् आः जि गुलि क्वय्, जितः चाहिँ नि गुलि क्वय् चाहिँ छु मन। आः थन यक्व हे मनूत दु, झी सम्पन्नपिं यक्व दु। आः थ्व राधाकृष्ण दाइपाखें व चाराना जग्गाय् चाहिँ नि उके छ्याय्‌छाय् यानाः व जग्गाया न्ह्यःने च्वंम्हय्‌सित मियाः अथवा चाहिँ नि गय् यानाः बियाः बांलाक कायेमाः धइगु नं जिमि बिल। न्हाचः खँ जुल। व खँ जुयाच्वंगु नि आः थ्व चाहिँ नि छेँय् गय् यानाः धस्वाकेगु धइगु चाहिँ नि उकिं चाहिँ नि थन थौं नं निसें आः थन चाहिँ नि यक्व हे दु, दुपिं दु। झी दुपिं यक्व दु, तर चाहिँ नि मुल मदय् च्वंपिं का, भाय् मदय् च्वंपिं का। अथे धइगु मतलब सेंत चाहिँ नि मनाके थें थुके च्वंपिन्सं चाहिँ नि छेँ धस्वाकेत धकाः छम्हेस्यां नेतृत्व यात। मैले कति राख्ने? 50,000 राख्ने। कोहीले 50,000 राख्छ, कोहीले 50,500 राख्छ। झीसं थ्व आः जिं थन चाहिँ नि 10,05,555 रुपियाँ धकाः धाःसा नि लासा थन कुथिनिपिं बेइमान दु, थें नाप के तल ला। अथे धाइपिं यक्व दु का। आः अज्याःगु चाहिँ नि सन्दर्भ मवने। मतलब चाहिँ नि झीसं थ्व छेँ धस्वाके माल, झी यक्व हे लिपा लाये धुंकल। झी बाज्यापिन्सं चाहिँ नि उ बखतय् चाहिँ नि रोपनी निसलं निसः मफुगु जग्गा झी मानन्धर संघयात दय्के माः धकाः चाहिँ नि वाःचाय्के मफुत। आः जिं न्यनातयागु अनुसार राधाकृष्ण दाइ संयोजक जुयाः चाहिँ नि थुइ याःबलय् चाहिँ नि जग्गा स्वःगु जुयाबलय् ला हे, ए, थज्याःपिन्थाय् ला, थज्याःपिं त्वालय् ला, झीत मछि, झीत गन माल, त्वालय् थन चाहिँ नि थ्व हे एरिया दुने माल धइथें खँ जुइ। आः वय्‌कःया अनुभव ला जिं नं, आः जिं मुंकातयागु धायेमाल अथवा चाहिँ नि, गय् धायेमाल, धायेमाल, 10,05,555 रुपियाँ दान जुल। आः जिं आशा याये चाहिँ नि मेमेपिं व राधाकृष्ण दाइयापाखें व जग्गाय् तुं आः वय्‌कःपिन्सं गय् यानाः दान याइ। सायद वय्‌कःपिन्सं दय्‌काबी धइ ला। व नं स्वये मानि। आः व चाहिँ नि मतलब चाहिँ झीसं आः गन तःधंगु न्यायेगु, चिधंगु, जस्तै कि चाहिँ नि थ्व धर्मोदय सभाय् नं थथे काण्ड जुयाच्वन। आः उ बखतय् चाहिँ नि जग्गा न्याःसा चाहिँ नि दां यक्व दु वय्कःपिन्के। थासय् यक्व बांलाः जग्गा न्यायेमाल धाधां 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 आः थौंकन्हय् चाहिँ नि पद्मज्योतिं चाहिँ नि गन यलय् बिउ जुल जग्गा। व थें तुं चाहिँ नि धर्मोदय सभा थें तुं झी मानन्धर संघ वये जुल। थन न्याये ला धाल मज्यू, अन न्याये ला धाल मज्यू। अय् थथे याःगु थासय् च्वनेगु ला धाइगु। आः उकिं चाहिँ नि थ्वय् चाहिँ नि आः झी दकलय् प्रिफरेन्स ब्यू। आः ज्ञानेन्द्र सर, हरिवंश दाइपिन्सं धयादी थें दां उठे यायेमाल, दां तइपिं दु धयादीगु खँया सन्दर्भय् पहिलो उद्घाटन जूपाखें जिमि अबु सिन्दा जिमां कृष्णकुमारी नामं 10,05,555 रुपियाँ थौं घोषणा। आः थ्व सन्दर्भय् आः न्हाचः चाहिँ नि ज्ञानेन्द्र सरं धयादी थें आः थौं हे मेपिं सुं दइसा, तइपिं दुसा, थौं नां ढःढः बियादिसँ, सचिवजुयात, कोषाध्यक्षजुयात, अले आः थ्व चाहिँ नि गथे धाल धाःसा, जिं धयागु मतलब चाहिँ नि क्याटेगोरी अनुसार चाहिँ नि 10 लाख च्वय् तयाबिल धाःसा छिकपिं साली छगू दय्के झाटां दय्कादी धयागु चाहिँ नि दु, मनसाय दु। व झाटां चाहिँ नि मतलब चाहिँ नि व दातां तुं दय्केमाः का। व चाहिँ नि कमिटिं दय्की मखु। आः व गय् सन्दर्भय् कने मन गय् जुइ गथे जुइ उकिया चाहिँ नि आः मेपिन्सं चाहिँ नि चन्दा दय्क थन झायादी दु। ज्ञानराज मास्टरपाखें 2 लाख। मेपिं सुं दःसा आः थाथा च्वने, मतलब चाहिँ नि आः थ्व चाहिँ नि सन्दर्भय् छुं परिवारय् छिकपिन्सं सल्लाह बल्लाह यानादिसँ। मतलब चाहिँ नि थ्व चाहिँ नि झीगु मानन्धर संघया छेँ धस्वाके तसकं हथाय् जुइ धुंकल। झी 65 वर्ष दये धुंकूपिं छेँ मदुपिं, 65 वर्ष दयाः नं चाहिँ नि छेँ मदुपिं झीपिं हे जक जुल का। नकतिनि नचा नचा वःपिं चाहिँ नि गनं गनं गामं वःपिं चाहिँ नि दय्के धुंकल। आः झीपाखें मदुगुलिं चाहिँ नि ज्ञानराज मास्टरपाखें 2 लाख वल। आः मेपिंपाखें नं चाहिँ नि आः थौं घोषणा मयाःसां छेँय् सल्लाह बल्लाह यानाः मतलब चाहिँ नि गय् यानाः दय्कूसा चाहिँ नि छगू चाहिँ नि स्केच नं दय्काः हया। मतलब चाहिँ नि मानन्धर संघया चाहिँ नि कोषाध्यक्ष सचिव न्ह्याबलें दइच्वनादी, वय्कःयात नां अथे धकाः चाहिँ झीगु भवन निर्माण कोषया बारे चाहिँ भवन निर्माण कोषय् चाहिँ जम्मा दातापिन्सं जम्मा झीत तयातःगु 7,65,457 रुपियाँ। थ्व चाहिँ झीत चाहिँ दातापिन्सं तयातःगु खः। तर थुइत चाहिँ आः झीसं चाहिँ वय् मौलिक खाता चाहिँ, थुइत चाहिँ ब्याज कथं चाहिँ वर्ष वर्ष चाहिँ झीसं रिन्यू याना वना चाहिँ आः झीके चाहिँ भवन निर्माण कोषय् चाहिँ ब्याज धापं यानाः 14,93,314 रुपियाँ चाहिँ भवन निर्माण कोषय् चाहिँ आः झीके दु। थ्व धिबा चाहिँ भवन निर्माण कोषय् दु धाःसा अथे हे चाहिँ जग्गा कोष छगू दु, जग्गाया चाहिँ कोष चाहिँ उके चाहिँ 10,62,300 रुपियाँ जुन चाहिँ आर्थिक परियोजना यानागु दु। जग्गा प्राप्ति कोष, जग्गा न्यात 10,62,000, जग्गा न्यात 10,62,000, भवन निर्माण कोषय् चाहिँ टोटल सामान ब्याज धापं यानाः चाहिँ 14,93,000 रुपियाँ। जम्मा झीके जग्गा व भवन निर्माण कोषय् 25 लाख रुपियाँ चाहिँ, अलाउ 25,55,000 रुपियाँ झीके कोषय् चाहिँ दु।